همه فرق داری، این همه مشتری داره توی عالم، تو با همه. من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. نحمده ونصلي على رسول الكريم لا سيما بقية الله في الأرضين ولا تحسبن الذين قتلوا في سبيل الله أمواتا بل أحياء. السلام عليكم ورحمة الله وبركاته. आज روز शहादत इमाम ज़ैनुल आबिदीन ज़ोरुल इमाम सज्जाद अलैहिस्सलाम। इस अख तारीखी वाक़ा इमाम सज्जाद अलैहिस्सलाम सुन इस पान करबला और इमामत इनसे शुरू गसान करबला पे और आज तमिस इमाम से शहादत यम करबला अस बयान कोर यम अस करबला वातलो यम से जरिए अस करबला पहचो। अगर अस तन करबला अगर अस तन आज़ादारी अगर अस तन मरसी अगर अस तन बाज़तनी यह इमाम सज्जाद अलैहिस्सलाम करबला पे वातनावान अस दोम अख करबला पे पैगाम वातनावान सह जनाब ज़ैनब कुबरा सल्लल्लाहु अलैहा। और इत मुनासिबत पे आज रोज़ शहादत नौगाम पायीन इमाम बारगाह मज़ीन यथ मज़ीन अज तरफ उजमन शरिय शियान मजलिस कदीमी मजलिस यमुक इब्तिदा नौगाम पायीन इमाम बारगाह पे वन महला इमाम बारगाह तनित गसान यमिश क़यादत अगसिद हादी अलमुसवी अलसफ़ी करान और तहदे जरिए कह ज़ाकिरीन आमिद यम मरसिया परान जमा पे जुलूस नेरान नौगाम बाला तनित यमिश क़यादत पे अगसिद हादी करान। अत मज़ चीज़ यथ मज़ दौर यानी नवा करान ये मरसी पारान इन मुख्तलिफ जायन हंद और सारवी खत बेहतरीन अख सिस्टम अत मज़ सह गई नज़म ज़बत यस कमेटी तम पकनावान। पे चैनल जरिए सारे अजीज़न तनित यह इन्फॉर्मेशन वातनावान कि नौगाम पायीनस मज़ जुलूस यह नौ कि बल्कि यह कदीमी जुलूस इस आगा सैद शायद आगा सैद यूसुफ अल्लाह मुकामा दौर पे अम पे आगा सैद मोहम्मद फजलुल्लाह क़यादत करान आज तिहुंद फर्जन आगा सैद हादी क़यादत करान। دلت نمیاد آقا جون دلم بگیره، نوکر تو دوست داری، نمیذاری گم بشه تو شبای تیره، نوکر تو دوست داری، الهی نوکرت بیاد حرم بمیره، بدون تو قسم پر از خار و خسم میگیره نفسم، یبن از زهرا دعا کردی واسم به روزه برسم همین باشه بسم، یبن از زهرا دوست دارم آقا تو رو قد خداوند وفا، یبن از زهرا بازم کن یه دعا به حال یه گداب بیاد کرب و بلا، یبن از زهرا تو با همه فرق داری، این همه مشتری داره توی عالم، تو با همه فرق داری، کی خوب و بد رو میخره یک دفعه در هم، تو با همه فرق داری، تو اینو ثابت میکنی ماه محرم، حسین یا عبدالله، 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 حسین یا
الله حسين يا وقت الله حسين يا وقت الله